आज अपना भाई के सपोर्ट करे के समय आवता तो सब लोग एटीट्यूड में हो जाता है। अगर वो जे पवन सिंह खेसारी के गाना आवता तो रेल के लोग सुनतो बस शेयरो करता है। ओकरा कइला के बाद भी हमनी के समाजे के आदमी हमनी के का कहता ना कि एकर मन बढ़ गइल बा, एकर मन बढ़ गइल बा। काहे कि उनको समय पर वीडियो बना के नहीं भेजत बटे के। अगर वही इंसान से अगर पूछल जा तो चुतिया कलाकार के लोग बनावत हटे आ कहता का लोग के एकरा घमंड हो गइल बा। कलाकारी जौन पहले रहल हटे, पहले जैसे आदमी के बीच में हमने के रुतबा रहला तो आज की डेट में रह नहीं कोई। एकर मुख्य कारण बा कि सब लोग अपना अपना में चेहराक बन गइल बा। जुड़लो एकटा रखलो, एकटा रखबो लो। कहाँ के नियम है यार, कहाँ के नियम है कि हमारा अगर मन गदगद रही, हमार काम से संतुष्ट रहब, हम हमरा के सपोर्ट मिली तो हम केहू के सपोर्ट ना करब। कहीं लिखल बा हमरा के लोग सपोर्ट करत चली हम ओकरा खातिर भागत चलम? कहाँ नियम लिखल बाटे कि तू हमके सपोर्ट कर हम तो के इग्नोर करब? नहीं लिखल हूँ। अगर हमारा काम से संतुष्ट रहब, काम से हमार मनोबल बढ़ रही तो काहे ना बड़े बोलब, काहे ना केहू के कोनो काम करब। समय पर सब कोई साथ देला ना, बनला के 100 गो साथी बिगड़ला के केहू ना।